राम राम अउ जय जोहार संगवारी हो। लेवव, मैं फिर से आगे हावंव एक ठन नवा किस्सा ल लेके। आज के मोर किस्सा के नाव हे हाथी अउ कोलिहा। एक बार के बात आय, एक ठन जंगल में एक हाथी रहय। उही जंगल में एक ठन कोलिहा घलो रहय। दूनों झन मितान बदिस। दूनों संगे संग म रहय, संगे संग म खाय अउ संगे म घूमय। एक दिन दूनों झन कुसियार काटे बर गिन। कुसियार काटत-काटत कोलिहा ह पियास मर गे। कोलिहा ह हाथी ल कहिथे, "मितान, मोला बहुत जोर से पियास लागत हे।" हाथी ह एती-तेती ल देखथे, कहूँ कुछु नइ दिखय। आखिर में हाथी ह कोलिहा ल कहिथे, "मितान, तैं मोर पीठ में चढ़ जा, अउ देख, जेन मेर कोकड़ा फड़फड़ाही, उही मेर जा, पानी मिलही।" कोलिहा हाथी के पीठ म चढ़ के देखथे अउ कहिथे, "मितान, बहुत दूरिहा म दिखत हे।" हाथी कहिथे, "जा पानी पी के आबे।" कोलिहा गिस अउ लहुट के आगे। कोलिहा कहिथे, "मितान, ओ मेर कुछु नइये।" हाथी आखिर म थक के कहिथे, "जा, तैं मोर पेट में खुसर जा, मन भर पानी पी लेबे, फेर ऊपर कोती ल मत देखबे।" कोलिहा हव कहिके हाथी के पेट म खुसर गे। पेट के भीतर म मन भर पानी पीस, तहाँ सोचिस, "मितान ह ऊपर कोती ल देखे बर काबर मना करे हे? तभो ले एक बार तो देखंव," कहिके ऊपर ल देखथे। ऊपर म लाल-लाल कलेजा ल देखथे, त कोलिहा के जी ललचा जथे। लालच के मारे हाथी के कलेजा ल खा देथे। हाथी बिचारा मर जथे। कोलिहा ह हाथी के पेट में फंस जथे। एक दिन एक ठन मंगर ह घूमत-घूमत जात रहिथे। ओला आवत देख के कोलिहा ह कहिथे, "तैं बड़े कि मैं?" मंगर कहिथे, "मैं बड़े।" त कोलिहा कहिथे, "त पानी ल मोर तीर म लान ए जगह।" अतका बात ल सुनथे त मंगर ह पानी ल तीर म उझेल देथे। पानी म परे-परे हाथी के पेट फूल जथे अउ कोलिहा ह पेट ले निकल के भाग जथे। मंगर ह कोलिहा ल मारे बर बिकट कुदाथे, फेर नइ सकय। मंगर ह सोचथे, "जब कोलिहा ह तरिया तीर पानी पिए बर आही, तब पकड़हूँ।" अइसे कहिके तरिया के पानी म डूब जथे। जब कोलिहा ह पानी पिए बर आथे, त मंगर ह कोलिहा के गोड़ ल चप ले पकड़ लेथे। अतका म कोलिहा कहिथे, "देख तो मंगर ल, मोर गोड़ ल धरे ल छोड़ के उरई के जरी ल धरे हे।" ओतका बात ल सुन मंगर ह कोलिहा के गोड़ ल छोड़ उरई के जरी ल धर लेथे। कोलिहा जान ल बचा के भाग जथे। मंगर ल बिकट गुस्सा आथे। ओह कोलिहा के रद्दा म मैन के डोकरी बना के ओकर हाथ में लाड़ू धरा देथे। कोलिहा ह घूमत-घूमत आथे अउ लाड़ू ल देख के कहिथे, "डोकरी दाई, ए वो डोकरी दाई, लाड़ू दे, लाड़ू दे ना वो डोकरी दाई।" घेरी-भेरी केहे के बाद जब डोकरी ह काहीं हुंके न भूंके, त कोलिहा ल गुस्सा आ जथे अउ मैन के डोकरी ल मारथे। जइसने मारथे, वइसने ओकर हाथ पैर ह मैन के डोकरी में चटक जथे। मंगर ह आथे, तहाँ ओला रस्सी में बांध के लेग जथे अउ संझा बिहनिया चार-चार कुटेला लगाथे। मार म कोलिहा फूल जथे। एक दिन एक ठन मरहा असन कोलिहा ह घूमत-घूमत बंधाए कोलिहा के तीर म आथे अउ ओला पूछथे, "सगा, तैं का खाथस? भारी मोटाए हावस।" अतका बात ल सुन के बंधाए कोलिहा कहिथे, "झन पूछ सगा, मैं तो भारी मजा में हंव। मोर मालिक ह मोला आनी-बानी के खवाथे। बिहनिया चार लाड़ू अउ चार सोहारी, फेर संझा कन चार लाड़ू अउ चार सोहारी।" मरहा कोलिहा ह ललचा जथे। मरहा कोलिहा ह कहिथे, "कुछ दिन मोला तोर मालिक घर रहिके खान दे सगा, महूं ह मोटा जहूं।" कोलिहा ह मौका के तलाश में रहिथे। अतका बात ल सुन के बंधाए कोलिहा ह कहिथे, "जल्दी कन मोर घेंच के रस्सी ल अपन घेंच में बांध ले।" मरहा कोलिहा ह वइसनेच करथे। रस्सी ल खोल के अपन घेंच में बांध लेथे। जइसने रस्सी ह निकलथे, बंधाए कोलिहा ह तुरते भाग जथे। थोकिन देर म मंगर ह कुटेला लेके आथे अउ मरहा कोलिहा ल चार कुटेला मारथे। कोलिहा ह सोचथे, मालिक ह मारे के बाद खाए बर दिही, फेर ओ काहीं नइ दे। फेर संझा कुन चार कुटेला लगाथे। मार ल देख के मरहा कोलिहा ह हाथ जोड़ के कहिथे, "मंगर, ओ कोलिहा में नो हंव, मोला झन मार। ओहा तो ए जगह ले भाग गे हे।" अउ सब बात ल बता देथे। मंगर ह ओ मरहा कोलिहा ल छोड़ देथे। त हाथी अउ कोलिहा के किस्सा आप मन ल कइसे लागिस, मोला कमेंट करके जरूर बताहू। मिलथंव एक ठन नवा किस्सा के संग म। राम राम।